भति गुलितय् भति वने मखंनिकें च्वच्वं थें च्वने फइ मखु, जू द्यःतय् जू म्हितः वने मखंनिकें म्हाइपुसे च्वनी, प्याखं गुलितय् प्याखं स्वये मखंनिकें वयाः थ्वये मदये फु। थथे कुति कुति सनेमाःम्ह जि सुम्क च्वनेमाः ला उकुस मुकुस दनाच्वन। म्हाइपु छायेत थ्व उपन्यास ब्वनेमाल धकाः मतिइ वल। थपाय्‌पंक गुबलय् ब्वने सिधइ धइथें नं च्वन। मेगु छु उपन्यास ब्वनेगु धइगु मतिइ वल। मामां केदार सितुया उपन्यास लुमना वल, स्वम्हम्ह मनू। यक्व न्हापा ब्वनातइगु बाखं नं ल्वःमने धुंकल। सफू पुइकाः स्वया, आखः ततःग्वः जू, पाना छपातं आखः छपाँय् छधी मजू। थ्व हे ब्वनेमाली धइथें मतिइ वल। ब्वब्वं रिकः दनाः थन्थाय् थ्यंकाः थौंयात दिपाः काये माः थें च्वन। दिपाः कयाः मेगु ब्व कन्हय् मखुसां न्ह्याबलें साल लाइबलय् रेकर्ड यायेगु बिचाः यानाः थौं क्वचाःगु जक भिडियो दय्‌काः छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना। उपन्यासया च्वपः परम्परागत पः मजूसे न्हूकथंया जूगु दु। थ्व स्वम्हम्ह मनू उपन्यासया च्वमि नांजाःम्ह बिस्कं च्वपः दुम्ह च्वमि केदार श्रेष्ठ खः। वय्‌कःयात फेसबुकया पासापिन्सं केदार श्रेष्ठ नामं नं म्हस्यू जुइमाः। थ्व सफूया पिकाक कीर्ति सफू कुथि क्वालखो यल खः। पिहां वःगु दँ नेपाल सम्बत 1112 म्हपुजा। आः न्यनादिसँ स्वम्हम्ह मनू उपन्यासया न्हापांगु ब्व थथे दु। स्वयादिसँ, थ्व ईया वर्णन यायेगु खःसा थ्व बहनिसिया ई खः। अले खिउँसे च्वं, पिने नं दुने नं। अले थाय्‌या वर्णन यायेगु खःसा थ्व क्वथा खः जिगु, अले जिमि कलाःयागु, थुलि जक मखु, जि मस्तय्‌गु नं क्वथा खः थ्व। काय् व म्ह्याय्‌यागु, ब्याक्क थ्व प्यम्हेसिया क्वथा खः, प्यम्हेसिया छेँ खः, थ्व जिमिगु क्वथा खः, थ्व जिमिगु छेँ खः। अहँ, थ्व थौंया विषयवस्तु मखये धुंकल, थ्व थौंया साहित्य मखये धुंकल। छितः जितः थौं प्रकृतिया वर्णन छुं बी मखुत। ईया वर्णन थौंया लेखन ज्वाजल्यमान जुइ मखुत। सुं छम्ह सुन्दरीया सौन्दर्य गाथा च्वयाच्वनीगु ई नं थौं मखये धुंकल। गुगुं दन्त्यकथाया राजकुमारया वर्णन थौंया ई मखये धुंकल। क्वथाया वर्णनं थौंया मनूया समस्या ज्यनी मखुत। यद्यपि प्रत्येक समस्या प्रायः क्वथां हे सुरु जुयाच्वंगु दु, अले अन्त्य सडकय् वना। उकिं थ्व क्वथा खः, समस्याया मू हा खः। उकिं छकः थ्व क्वथाया वर्णन थन छाय् मयाः, सायद जुइफु, छिगु क्वथा नं छिगु समस्याया मू कारण जुयाच्वने फु। थ्व जिगु व जिमि कलाःयागु क्वथा खः, उकिं जिमिगु समस्या खः। छितः यःसा थ्व समस्यात छकः दुवालाः स्वये थन। हुँ, खाताय् ग्वारातुलाच्वंम्ह जिमि कलाः खः, बांमलाः खला। वइगु थपाय्‌ग्वारागु म्ह ध्यनाः स्वःसा दाः हे दाः जक जुइ। म्हय् दाः यक्व दइगु स्वास्थ्यया लागि तसकं मनि। थ्व जिमि कलातं नं न्यनातःगु दु, ब्वनातःगु दु। छुं मखुसां खाताय् च्वंम्ह व लाग्वारां एसएलसी धाःगु जाँच पास यानातःगु दु, जिमि ब्याहा याये न्ह्यः हे। म्हय् दाः यक्व दइगु स्वास्थ्यया लागि तसकं मनि, उकिं जिमि कलाः अस्वस्थ, अस्वास्थ्यकर। व द्यनीगु पः अथे हे खः। अले व पः छम्ह बिरामीगु पः खः। स्वयादिसँ, व मू पूगु गज्याःगु म्हाइपुसे च्वं। व न्ह्याबलें थथे हे मू पुलीगु। थज्याःगु दृश्य स्वस्वं मिखात हे त्यानुइ धुंकल, बिरामी जुइ धुंकल। मिखाया पितः जुयाः वया मू पुलीगु पहलं जितः दुःख बियाच्वंगु दु, सास्ती यानाच्वंगु दु। वइगु लाइफ हिस्ट्री न्यनादी ला? व लाग्वारायागु। मयःसा कर मरु। थौंया युग सुं व्यक्तिया वीरगाया वा जीवनगाथाया वर्णन यानाच्वनीगु युग नं ला मखु। इतिहासया धाः हिले धुंकल। बुद्ध हे बूसां मनूतय्‌सं वइत विश्वास याइ मखुत। उकिं थौंया इतिहासं बुद्धगाथा च्वइ मखुत। बुद्धगाथा च्वयाच्वनीगु ई नं मखये धुंकल थ्व। यद्यपि विश्वास यानातःगु दु बाइबलं कि जिसस क्राइस्ट हानं वइतिनि विश्वया फुक्क धर्मात्मातय्‌त परमपिताय् थ्वयाः यंकेत। जिसस क्राइस्ट हानं वइतिनि लाखौं करोडौं पापात्मात थःगु आत्मा मोचनया लागि जिसस क्राइस्टत पियाच्वंगु दु। ख्रीष्टं थःगु हि हाय्‌काः मनूतय्‌गु पाप सिला छ्वइतिनि करोडौं आत्मातय्‌गु थ्व विश्वास खः। बाइबल च्वःपिनिगु परम विश्वास खः थ्व। तर सावधान, क्राइस्टयात केवल बाइबलं पियाच्वंगु दु। बाइबलया पानातय्‌सं पियाच्वंगु दु। क्राइस्ट लँय् लँय् द्यनाच्वंगु दु, बँय् बँय् म्हगस म्हंकाच्वंगु दु। न्हिथं द्वलंद्वः क्राइस्ट क्रुसिफाइ जुयाच्वंगु दु। धात्थेंम्ह क्राइस्ट मालेत सायद मुस्किल हे जुइ। बाइबलं निरूपण यानातःम्ह क्राइस्ट लुइकेत सायद असम्भव जुइ। उकिं मनूतय्‌त विश्वास मदये धुंकल क्राइस्ट वइ धकाः। उकिं सुं पियाच्वंगु मदु क्राइस्टं वयाः इमित स्वर्गय् यंकी धकाः। उकिं मनूतय्‌सं निष्फिक्री पाप यानाच्वंगु दु, पाप याइपिनिगु अभाव मदु। पाप यायेत सुं नं ग्यानाच्वंगु मदु। पाप याःगु हे दःसां अन्तिम दिनय् क्राइस्टं वयाः सिला छ्वइ धकाः सकलें ढुक्क। उकिं पाप निष्फिक्री दु थन। मैत्रेयी बुद्धयात सुनानं लसकुस यानाच्वंगु मदु, केवल ब्वनाच्वंगु दु मैत्रेयी बुद्ध वइतिनि। उकिं मैत्रेय बुद्ध मवतले निष्पिक्री पाप याः वये धुंकाः देखा जायेगा। थन पाप दु, लँय्, अफिसय्, टेबलय्, टेलिफोनय्, कलमय्, भोंतय्, अखबारय्, फाइलय्, वासलय्, नसाय्, त्वँसाय्, तिसाय्, क्वथाय्, खाताय्, लाघ्वाराय्। हुँ, लाघ्वारा नं पाप खः, लाघ्वाराय् दुने च्वंगु नुगःचु नं पाप खः, नुगःचुइ दुने च्वंगु खँत नं पाप खः, अझ ला व नुगःचु हे पापया मुहान खः। अनं हे सम्पूर्ण अंग प्रत्यंगय् पापया प्रसार जुयाच्वंगु दु। व म्हुर्सी नं पाप खः, अजलं ताहाकः यानातःगु मिखा नं पाप खः, व न्हाय् नं पाप खः। ल्हाः, तुति, प्वाः, न्हाय्पं फुक्क पाप खः, जिसस क्राइस्टं सिल मानिगु पाप। यक्व पापत अनुभव यानागु दु। अफिसय् हाकिम, एकाउन्टेन्ट, स्टोर किपर, प्युन, राजीनामा पत्र, राजीनामा स्वीकृति पत्र फुक्क पाप खः। झीत न्ह्यःया खँ खः थ्व। यद्यपि थ्व गुगुं वीरगाथा नं मखु, इतिहास नं मखु। खँ छकू क्वथायागु खः, उकिं अवश्य समस्यायागु नं खः। झीत न्ह्यःया खँ खः, खँ क्वथां सुरु याये। छकू क्वथा अफिस धायेगु हे खः। थ्व क्वथायात तःदँ व्यतीत याये धुन थ्व क्वथाय्, ल्याय्म्हसु लुइकाः थ्व हे क्वथाय्, ल्याय्म्हसु तंकाः थ्व हे क्वथाय्, थ्व हे क्वथाय् च्वनाः बुरासुं पिचाय्काः। ततःधंगु खँत जू थ्व क्वथाय्। सगरमाथा च्वकांनिसें प्रशान्त महासागरया गहिराइ तकया खँत ब्याः थ्व क्वथाय्। अमेरिकाया निर्वाचन प्रक्रिया, दक्षिण अफ्रिकाया बोथा सरकारया अत्याचार, प्यालेस्टाइन युद्ध, रुसया पेरेस्ट्रोइका व ग्लासनोस्ट, चीनया डेङ स्याओपिङया प्रजातान्त्रिक अभ्यास, नोबेल शान्ति पुरस्कार व धार्मिक नेता दलाई लामा, बर्लिनया पःखाः, अयोध्याया श्री राम जानकी मन्दिर पुनर्निर्माण व हिन्दू मुस्लिम संघर्ष, सलमान रश्दीया सतानिक भर्सेज व खोमेनीया फत्वा, धार्मिक जोगीमाराया बस दुर्घटना, सोलुखुम्बुया स्टार बेबी, जामन गुभाजुया तन्त्र, ध्वंचलेचिया बाखं, शुभकामना गृह, राफल चिट्ठा, भारतया अग्नि परीक्षण व नेपाल भारत स्वापू, देशय् दनावःगु महंगी, क्राइस्ट व कलाभातया स्वापू इत्यादि खँनिसें कयाः घुस कालबिल यायेगु व भ्रष्टाचार आमन्त्रणया मन्त्रदान व प्रयोगधर्मिता तकं थन ब्याः। ब्रिफकेस चाय्केगु व तीगु तरिका जक मखु, ज्वनेगु तरिका तकं थन हे सय्कागु खः। हाकिमनिसें कयाः प्युन तकया सहधर्मिता व सहिष्णुताया क्वातुक चक्रव्यूह दुने थःत नं सशक्त ताय्कागु खः। थ्व चक्रव्यूह तज्याइगु सीकाः हाकिमं थः क्वय् च्वंपिं कर्मचारीत फुक्कसित छसिकथं राजीनामा बीकल। धस्वानाः राजीनामा बियाः धस्वानाः स्वीकृति पत्र फयाः कयाः थःगु करामतयात छेँय् कलाःया न्ह्यःने ब्वये हयाः स्वैच्छिक अवकाशया नामं। छुं भचा सञ्चित धन वल, छुं भचा पेन्सन वइगु जुल, छुं दिं लिपा न्यनाः हाकिमया प्रमोसन जुल। धन्य थज्याःपिं भविष्यद्रष्टा हाकिमत। मिखा चाय्काः पाप याना, छाति धस्वाकाः पाप याना। व हे पापं हाकिमं स्वखा बिल्डिङ दने धुंकल। छखा काय्‌या नामय्, छखा म्ह्याय्‌या नामय्, छखा कलाःया नामय् बुराबुरी जुइकाः निम्हतिपूया विलासया लागि राम झोपडीया रूपय् दय्कूगु खः थ्व अन्तिम बिल्डिङ। हाकिमं प्रयोग याइगु स्ल्याङ वर्ड खः थ्व राम झोपडी थःगु छेँया लागि। मनचिन्त्य जोगिया मनचिन्त्य झोपडी खः थ्व अन्तिम बिल्डिङ। भुयुगु सँ दुपिंनिसें हाकुगु म्ह दुपिं तकं धाःगु इलय् धाःम्ह पिकाये फु थ्व झोपडीं। गुकथं दय्कीगु खः, उकथं हे मदय्काः नं बी फु। छकः ब्रिफकेस ज्वनाः ल्यूल्यू वनागु दु व राम झोपडी। न्हि नं धाये मफुगु, चा नं धाये मफुगु ईया सिर्जना जुयाच्वनीगु व राम झोपडी वास्तवय् हे अलीबाबाया गुफा खः। भगवान नृसिंह हिरण्यकशिपु वधया लागि सन्ध्याकाः ईया सिर्जना याः थें छुं लीलाया लागि सिर्जित अलौकिक ई थें भान जू व राम झोपडी दुनेया वातावरण। अनं पिहां वइबलय् 10 दँ न्ह्यःयाम्ह मनू जुया वइ थें अनुभव जूगु खः। वास्तवय् अनं पिहां वये धुंकाः जिं थःत अझ मचा याना, अझ मचा याना, न्ह्याक्व मचा याःसां मगानि थें अनुभव जुयावल। सम्भव दुसा कलाःया प्वाथय् दुहां वनाः हानं छकः मचा जुयाः पिहां वये मास्ति वल। थथे यायेबलय् जितः निगू कथंया मज्जा व फाइदा दइ। छगू ला राम झोपडीया उपयोग लुधंक ताहाकःक याये दइ। अले मेगु उमेर बुरा जुइ धुंकूसां ल्यासे जुइ मगाःनिम्ह कलाःयात मां वा मम्मी धकाः हाय्के दइ। सायद गफ भचा ताहाकः जुल। खैर, जिन्दगीय् थुपिं नं छुं भचा मज्जात हे खः। थुपिं मज्जातय्के क्वथ्यंक दुबी मखंसां च्वय् च्वय् जक जूसां लाल काये नं। थ्व सत्य खः कि थुपिं मज्जातय्के दुने न्ह्याक्व दुबीत स्वःसां एयर ट्युब हिनातःगु म्ह थें थां थां जक वइगु। अन्ततः ट्युब पंचर जुयाः इपां थिपां मसीक तिंगा न्हुयाः सिथय् छ्वावाये हल। बस, अनंनिसें थ्व पानात सुरु जूगु खः, गनंनिसें जिं सुरु यायेमाःगु खः। ब्राकेटय् दुने थुकथं दु, काश, हाकिमं व मज्जातय्‌के दुने थ्यंक व क्वथ्यंक दुबीगु पूवंक स्यनाब्यूगु जूसा थौं थ्व इतिहास मेगु कथं सुरु जुयाः मेगु हे रूप काइगु खः। अले अन्त्य नं सायद मेगु हे कथं जुइगु खः। ब्राकेट क्लोज जुल। अंसा, जिं हुँ खाताय् ग्वारा तुलाच्वंम्ह लाय्‌ग्वाराया लाइफ हिस्ट्री कनेत्यनागु खः, तर जिन्दगीया दौ धूपय् लात। खः ला, जिन्दगीया दौ धू सनं लाय्‌ग्वारा स्वयाः महत्त्वपूर्ण। अझ ला वास्तवय् ला व दौ धूप नं थ्व हे लाय्‌ग्वाराया लागि हे मखा। थ्व वं नं थू, जिं नं थू, तर जिगु थ्व दौ धूप वं मथू, छुं छुं हे मथू। वं ला जितः थुलि हे ताय्‌काच्वंगु दु कि जिन्दगीया दौ धूपय् परास्त जुयाः स्वैच्छिक अवकाश कयाः थःगु पराजय स्वीकार यानाच्वंम्ह भीरु खः जि। तर वं छु स्यू, जिगु भीरुता दुने माइक टाइसन, जि दुने मोहम्मद अली म्वाःगु दु, स्टेफी ग्राफ म्वाःगु दु, कम्प्युटरयात बुके फ्वं कास्पारोभ म्वाःगु दु, जोन बेन्सन म्वाःगु दु, चंगिज खाँ म्वाःगु दु, नेपोलियन म्वाःगु दु, हिटलर म्वाःगु दु, अलेक्जेन्डर म्वाःगु दु। तर थ्व लाय्‌ग्वारां जि दुने माइक टाइसनयात क्रुसिफाई यानाच्वंगु दु, जि दुने मोहम्मद अलीयात जिगु हे टाइनं हिनाः स्यानाच्वंगु दु। थौं जिं थःगु पराजय वया सःबासंनिसें कयाः शतक व गल्ली गल्लीया सफरय् तक स्वीकार याये मालाच्वंगु दु। व खाताय् अथें अथें मू पुलाच्वंगु दु। व अथे मू पुलीगु जितः तसकं हे मयः। व अथे मू पुलीबलय् जितः वइगु म्ह मेम्ह मिजं नवइगु। थ्व मेम्ह मिजं जितः तसकं सह याये थाकुगु विषय खः। वइगु म्ह मेम्ह मिजं नवइगु जिगु लागि छगू तःधंगु हे धोखा खः, बेइमानी खः। तःकःमछि वइत अथे मू पुले मते धाये धुन, तर व मानय् मजू। जिमि जँ स्यानाः गय् च्वं, त्यानुयाः गय् च्वं, थ्व वइगु न्ह्याबलें लिसः खः। वइके मेम्ह मिजं झन झन नवया वइ, धुंसेया बलवान जुया वइ थ्व मेम्ह मिजं। थ्व चरम बिन्दु खः जिगु उद्वेगया, मत फाक्क स्याये। खिउँजुलय् वइगु म्हय् वासेफासे याः वने, मेम्ह मिजंया नँयात फतले फतले थःगु नं त्वपुइत स्वये। थ्व लाय्‌ग्वाराया नां इरा खः, मस्यू थुकिया भाषिक माने छु खः थें। इटालियन लिरा नं मखु थ्व, गिरिधरया मीरा नं मखु थ्व। जिगु लागि बस छग्वारा लाय्‌ग्वारा खः। जिं वइत थ्व हे नामं सम्बोधन यायेगु खः, याना वयाच्वंगु दु। धायेमाल धाःसा वइगु म्हय् ला स्वयाः दाः हे अप्वः दइ। वइगु म्हय् सामान्य वजन स्वयाः अप्वः गुलि नं वजन दइ, व फुक्क दाः खः। धन्य, जिं वइत दाःग्वारा धकाः नां मतया। बिजानत इरा जिमि कलाः खः। थ्व थ्व अर्थय् खः कि वइगु व जिगु खाता छगू हे, जिपिं छगू हे खाताय् द्यनीगु। अले जिमि निम्हय्सिया दथुइ व फुक्क व्यवहार लागू जू, गुगु निम्ह तिपूया दथुइ लागू जुइगु खः। उकिं जिं इरायात कलाः नं धायेगु याना। इराया न्हिलालिसे जितः मतलब दु, इराया ख्वबिलिसे जितः मतलब दु, इराया इच्छालिसे जितः मतलब दु, इराया रहरलिसे जितः मतलब दु, इराया मोज मज्जालिसे जितः मतलब दु, इराया लाय्‌ग्वारालिसे जितः मतलब दु। सिर्फ इराया म्ह पिहां वइगु मेम्ह मिजंया नँलिसे जितः मतलब मदु, तर मखु, थ्वलिसे नं जितः मतलब दु, झन दकलय् तःधंगु मतलब दु। कलाःया म्ह मेम्ह मिजंया नँ पिहां वइगु तःधंगु मतलबया खँ खः। उकिं जिं थ्व खँय् नं मतलब तयेमाः, खिउँथाय् जिगु ल्हाः तीव्र जुइ, यानि कि जिं थ्व खँय् नं मतलब तयेगु सुरु यानागु दु। इरा मिरा, इरा मिरा, इटालियन लिरा। जिगु अंग अंगं मि पिज्वइ, जिमि इरा जिगु लागि मिरा नं खः, अले इटालियन लिरा नं खः। इरा मिरा, इरा मिरा, इटालियन लिरा। थ्व सायद लाइफ हिस्ट्री मजुल, पोर्ट्रेट जक जुल, मोनालिसाया न्हिला जक जुल। अय्सा थ्वयात भचा ताहाकः याये ला, मज्यू ला? कि छितः बोर जुइ? स्वयादिसँ, थ्व जिं जिगु खँ छिगु लागि च्वयाच्वनागु खः। छिं हे मयय्कादिल धाःसा जिगु थुलिमछि परिश्रम सितिं वनी। चान्हय् न्ह्यःपाः यानाः, न्हिनय् लःपाः यानाः, सुथय् बहनी पासापिनि संगतपाः यानाः च्वइगु थ्व छिं यय्का मदिल धाःसा फुक्क व्यर्थ वनी। उकिं थ्व च्वइगु सम्पूर्ण सार हे छि खः। छिं यय्कादिल धाःसा सफू पिकायेत खर्च जूगु ध्यबा नं लिहां वइ। जिगु ई नं बर्बाद मजूगु भाःपी हे। अस्तु। इरा सायद आः 35 दँया अखुथिकि थ्यनाच्वन जुइ। जिमि ब्याहा जूबलय् जिपिं 10 दँ पाःपिं, अर्थात् व जि स्वयाः 10 दँ क्वं। जितः व नचाम्ह खने दुगुलिं हे यःगु। वं जक जितः छु स्वयाः यय्कूगु खः मस्यू, छकः न्यना स्वये ला? म्वाःल, थौं व तसकं तंम्वयाच्वंगु दु, छि खनाः ला मखु, जि खनाः। वइगु तं उमेरं 10 दँ क्वकलेसां जि स्वयाः 20 दँ थं। व तंम्वइबलय् जि वया सु खः धइगु हे ल्वःमं वया। वइ जि सु खः धइगु ल्वःमंके बी मास्ति मवः। वइ सदां जि वइ भाःत खः धइगु लुमनाच्वनेमा। आमेन। जिमिगु लभ म्यारेज जूगु मखु, दुर्भाग्यया खँ खः, जि जिन्दगी लभ हे याये मसल। ब्याहा धुंकाः इरालिसे लभ याये सय्काच्वनागु दु आः तकं। तर इरां जिगु इसारा मथूगु खः वा, थ्व वइगु घुँ खः, जिगु लागि क्वाःकासा हे जुयाच्वन तिनि। इरालिसे जिगु एरेन्ज म्यारेज यानि प्रजापात्य विवाह जूगु खः, अर्थात् म्ह स्वयाः जूगु खः जिमिगु। इरा ला जितः स्वयेसाथं हे यःगु खः, तर इराइ जक, इरां यः नं मयः नं धाये मलाः हे ब्याहा यानाब्यूगु वइ मां अबुं। वइ मां अबुया थ्व व्यवहार हे जिगु लागि सौभाग्य जुयाबिल। मखुसा इरा जिगु लागि आकासं कुतुं वइगु फल जक नं जुयाबी फुगु खः। प्रत्येक जिथें ज्याःपिं मिजंतय्त थज्याःगु हे सौभाग्य प्राप्त जुयाच्वनेमा। तथास्तु। इराइत कलाः नाला खुन्हुया जिं इराइत थः कलाः याना कया। व खुन्हु इराया प्वतिमाःया सफू काचा च्वपुनाः काय् हनातःगु फुक्क प्वते ग्वः खाताय् उखेला थुखेला मदय्क वाःगु खः। सुथय् थ्व खँ छिंछाकां सनसनी जुयाः न्यंगु खः। थ्व खँ लुमं लुमं जितः आः नं न्ह्याइपुसे च्वनी। न्ह्याइपुसे च्वंगु थ्व अर्थय् जि इराइत थ्व खँ लुमंके बियाः वइगु म्ह वइगु मेम्ह मिजंया नु तंकेत स्वयाच्वनागु दु जि। न्ह्याइपुसे च्वंगु थ्व अर्थय् नं खः कि थुकिं जिं इराइत जि वइ भाःत खः धकाः लुमंके बियाच्वनागु दु। हे प्रभु, इरां गुगुं नं पाप याःगु दःसा वइगु पाप आः थथें हुया छ्वयाब्यु। इराया खुगू क्लासय् ब्वनाच्वनाबलय् हे छम्ह मिजं मचालिसे यःत्यः जूगु हं, थौंकन्हय् भाषां लभ जूगु हं। दच्छि तकं वइ व मिजं मचालिसे लभ जुल हं। दुर्भाग्यवश व मिजं मचा खुगू क्लासय् फेल जुल हं, इरा जक पास जुल हं। इमिगु प्रेम नं थन हे चबुत हं। न्हय्गू व च्यागू क्लासय् जक इराइ छम्ह हे मिजं मचालिसे प्रेम जुल हं। च्यागू क्लासय् व मिजं मचा पास जुयाः इरा फेल जुल हं। थुकथं इराया व मिजं मचालिसे नं प्रेम चबुत हं। गुंगू क्लासय् इराया सुं हे मिजं मचालिसे प्रेम मजुल हं। 10गू क्लासय् जक गजब हे जुल हं। इरां यय्कूम्ह मिजं मचाया इरा मयः, वइ मेम्ह हे मिसा मचालिसे इश्क जुयाच्वंगु हं। इराइत यय्काच्वंम्ह मिजं मचा धाःसा इराइ मयः, थुकिया नं कारण दु। व मिजं मचायात इराइ हे पासां यय्कातःगु हं। थुकथं सुतुमुतु स्वयाः व दँय् इराया लभ कन्फ्लिक्ट जुल हं। एसएलसी जाँच ब्यूबलय् नापं लाःम्ह मिजं मचालिसे इराया हानं लभ जुल हं। जाँच सिधय्काः व नं ट्रेजेडी जुल हं। कलेजय् दच्छि ला इराया बहार हे जुल हं। मिजंत छम्ह ति छम्ह इराइत थःगु शान व सामर्थ्ययात न्ह्यज्याः वइपिं हं। छेँय् लिहां वइबलय् ला कलेजय् नचापिं आमिर खानत ल्यूल्यू छेँ थ्यंक तः वइगु हं। थथे ल्यूल्यू जुजुं छम्ह मिजं मचां इराया मन त्याकां त्वःतल हं। व मिजंलिसे मतिना जुयाच्वंबलय् इराया ब्याहा जूगु हं जिलिसे। इराया व मिजं आः तक नं यःनि हं। इरां थ्व खँ मसाः मजूसे धयाच्वंगु दु। इराया व मिजंलिसे नीलः थें पवित्र प्रेम जूगु हं। व मिजनं इराइत ब्याहा याये धकाः वचन नं ब्यूगु हं। उकिं इराया म्ह जितः बराबर मेम्ह मिजं नवइगु। उकिं इराया म्हय् जिं गुबलें गुबलें त्वँ तयाच्वंगु खनीगु। खुगू क्लासम्ह मिजं मचा, न्हय्गू व च्यागू क्लासम्ह मिजं मचा, 10गू क्लासम्ह मिजं मचा व एसएलसी ब्यूबलय्‌याम्ह मिजं मचाया लास खनीगु। थुपिं दक्व मिजं मस्त इराया म्हय् वाचे वाच्यां ध्वगी धुंकूगु दु। इरा स्वयाः अप्वः थुपिं मिजं मस्त जुयाबी धुंकूगु दु। खुगू क्लासम्ह मचां दक्वसिबय् न्हापां इराया ल्हाः ज्वंगु हं। न्हय्गू व च्यागू क्लासम्ह मचां न्हाय् ज्वंगु हं। एसएलसी ब्यूबलय् स्वयाम्हस्यां न्यताः ज्वंगु हं। कलेजयाम्हस्यां ला चुप्पा हे नःगु हं। अझ ला इरां मोटरसाइकलय् च्वनाच्वंगु हे कलेजयाम्ह मिजं मचायागुलिं हं। खुब चाःहिल नं हं मोटरसाइकलय् इपिं। सायद उकिं हे इराया सलय् गुबलें गुबलें मोटरसाइकलया इन्जिनया सः ताये दइगु। इराइत दक्वसिबय् यःम्ह मिजं खः हं व। इरां दक्वसिबय् अप्वः यय्कूम्ह मिजं खः हं व। बस, इराया खँ थुलि हे। थ्व इराया बाखं मखु, वइगु बाखं च्वयाच्वने माःगु मदु जितः। बस, इराया यःम्ह दक्वसिबय् लिपायाम्ह मिजं जि जुइमाःगु दु। तर इरां जिलिसे ययाः ब्याहा यानागु मखु हं। अय्सा इरां जिमि काय् म्ह्याय्‌यात नं ययाः बुइकूगु मखु हं। फुक्क परिस्थितिवश जक घटित जुयाच्वंगु दु। इरा परिस्थितिया शिकार, जि परिस्थितिया शिकार, जि काय् म्ह्याय् परिस्थितिया शिकार, जिगु पितृत्व परिस्थितिया शिकार, इराया मातृत्व परिस्थितिया शिकार। परिस्थितिवश जक जि अबु जुयाच्वना, परिस्थितिवश जक जि अबु जुयाच्वना, परिस्थितिवश जक इरा मां व कलाः जुयाच्वन, परिस्थितिवश जक जि काय् म्ह्याय् सुयां काय् म्ह्याय् जुयाच्वन। इरा, जिं छन्त डाइभोर्स याये। थ्व फुक्क परिस्थितिजन्ययात थन हे खत्तम याना छ्वये। घोषणा यानाब्यु, झी काय् म्ह्याय्‌पिं झी काय् म्ह्याय् मखु। झी काय् म्ह्याय्‌पिन्त झीसं बुइकूगु हे मखु। इपिं नं परिस्थितिजन्य जक खः। झीगु छुं कर्तव्य मदु इपिं प्रति। घोषणा यानाब्यु इरा, घोषणा यानाब्यु। थःगु पुंसकतयात नं परिस्थितिजन्य धकाः धायेत जि तयार मदु। इरा, जिं मेम्ह मिसायात नं ब्याहा याये फुगु खः। मेम्ह मिसायापाखें नं जिं काय् म्ह्याय्‌पिं दय्‌के फुगु खः। बस, जि केवल छथें प्रेमय् निपुण मजुया, छं थें जिं थःगु नुगः जाय्‌क मिसात घाना तये मफुत। थौं इरा प्लस जि इजिकल टु जिमिगु क्वथा जुयाच्वंगु दु। क्वथा इजिकल टु समस्या। झीसं यानागु स्वयंसिद्ध तथ्य। इरा प्लस जि इजिकल टु क्वथा, क्वथा इजिकल टु समस्या। उकिं इरा प्लस जि इजिकल टु समस्या, थौंया समस्या। प्रत्येक मनू युगय् छपाः छपाः ख्वाःपाः खः, प्रतिनिधि ख्वाःपाः। प्रत्येकसिनं छगू विशेष थाय्, ई व परिस्थितिया प्रतिनिधित्व यानाच्वंगु दु, यानाच्वंगु दइ। लाघ्वारा नं छगू प्रतिनिधि ख्वाःपाः खः, जि थः नं। प्रतिनिधित्वया छपाः मेगु ख्वाःपाः शोभराज खः। शोभराज न्हापा छम्ह साधारण शिक्षक खः, हाई स्कुल मास्टर। उगु इलय् शोभराजं युगया प्रतिनिधित्व मेगु हे ढंगं यानाच्वंगु खः। छम्ह साधारण व आदर्श शिक्षक शोभराजया थ्व उबलय्‌या टाइटल खः। खला थ्व ल्याखं थौं वइगु गःपतय् यक्व तकमत दयेमाःगु खः, तर वं मेगु हे क्यनीगु म्हछम्हं खिउँथाय् दायातःगु घाः खुत। शिक्षक आन्दोलनया इलय् नेतागिरी याना जुल धकाः शोभराजयात तःकः जेलय् कुने यं। खिउँ छ्यली च्वनाः यक्व यातना फय् नं वं। जेलं पिहां वय्‌काः वइत समितिं दुर्गम जिल्लाया छगू दुर्गम गामय् सर्व याना तये धुंकल। तर शोभराज अन वनेत नं तयार, नेता जुया जुल धकाः शोभराजयात अनं नं अनयापिं प्रधान पञ्च प्रभृतिं ख्याना छ्वयाहल। अनंलि शोभराजया जिन्दगी छगू ग्यापिङ वल, निस्सहाय, असहाय व निरव ग्यापिङ। दच्छि ति शोभराज बेपत्ता जुल। हल्ला थ्व जुल कि चोभारया खुसि लुयावःगु लास शोभराजयागु खः। हल्ला थ्व नं जुल, शोभराज इन्डियाय् वने धुंकल। तर शोभराज हानं पिहां वल। तर गनं पिहां वल? थुकिया लिसः शोभराजया न्हिलां फच्छा यानाबीगु। आखिर शोभराज दच्छि गन बेपत्ता जुल? शोभराज थौं जिमिगु क्वथाय् छगू मू कारण जुयाच्वंगु दु। वं चिपा याना थकूगु गिलास तक हे क्वथाय् आतंक सिर्जना यानाब्यूगु दु। वं त्वनीगु चुरोटया कुं तक हे क्वथाय् भयानकता व निरीहताया वातावरण सिर्जना यानाच्वंगु दु। न्हापायागु वइगु आदर्श पात्रतां ग्वम्हय्‌सित व गुकथं प्रभाव लाकूगु दु, व ला जिं मस्यू। तर शोभराज लाघ्वाराया लागि आदर्श साबित जुयाच्वंगु दु। शोभराज थौं सु खः, छु खः, व ला जिं जक मखु, सुनानं बांलाक मस्यूनि। तर थुलि ला निरुपबार खः कि थौं वइगु सोसाइटी बांलाःगु प्रभाव दु। थौं शोभराजं युगया छगू सशक्त प्रतिनिधित्व यानाच्वंगु दु। हुँ, वयाच्वंम्ह शोभराज खः। अरे, थौं ला व न्यासि वयाच्वन सतकय्। थ्व छगू आश्चर्यया पर्याय जुइ धुंकल। थौं शोभराजं पलाः तइगु सतक थौं धन्य जुइगु अवस्थाय् थ्यने धुंकल। थ्व हे लँ वइत पुलिसं लुत्तु लुयाः दायाः जीपय् तयाः यंकूगु खः। थ्व हे लँय् शोभराज न्यासि वयाच्वंगु दु। तक, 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 तक। ख्वाः बच्छि धइथें त्वपुगु हाकुगु सनग्लास प्लस फुर्र फुर्र ब्वःगु सालुगु सँ प्लस चुल्लुसे चमचम थीगु लाकां प्लस सुट प्लस म्हं पिहां वयाच्वंगु नस्वाः इजिकल टु थौंया शोभराज। थौंया शोभराजया परिचय, थौंया शोभराजया परिचय। उकिं हुँ वयाच्वंम्ह शोभराज हे खः। शोभराज, शोभराज। लाघ्वाराया म्हगस, लाघ्वाराया कम्प्लेक्स, लाघ्वाराया आकांक्षा। शोभराज थौं थुकथं नं म्वाये फइ, सुनानं विश्वास मयाःगु खः उबलय्, सुनानं विश्वास याये हे मफुगु खः। शोभराज थौं थः जूगु लँया जःखः च्वय् क्वय् फ्रस्ट्रेसन ह्वलाः न्यासि जुयाच्वंगु दु। शोभराजं सासः ल्हाइगु क्वथाइ यात सजीव जुयाब्यूगु दु, यात निर्जीव जुयाब्यूगु दु। शोभराजलिसे चकने फुगु क्वथा सजीव जुयाबी, वया व्यक्तित्वं बोझिल जूपिं निर्जीव। थौं शोभराजं जिगु क्वथायात निर्जीव यानाच्वंगु दु। जिगु क्वथां थःत धन्य धाये मफुनि शोभराजया उपस्थितिं। लाघ्वारा शोभराजया आगमनं क्वथायात धन्य यायेत उद्यत चान्हि। उकिं शोभराज जिगु क्वथाया लागि संक्रमण जुयाच्वंगु दु, सुथ हयेत आतुर लाघ्वारा। उकिं वं जिलिसे संघर्ष याइ, जिगु व्यक्तित्वलिसे संघर्ष याइ। मनू धइम्ह ला शोभराज खः। हिम्मत धइगु ला शोभराजके थें दयेमाः। शोभराज, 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 शोभराज। शोभराजया चक्रव्यूह झन झन क्वातुया वनाच्वंगु दु। शोभराज युगया छम्ह प्रतिनिधि बिजनेसम्यान खः थौं। फ्रान्स, अमेरिका, बेलायत, जर्मन, हङकङ, थाइल्याण्ड वइ कर्मक्षेत्र। वइत लुत्तुलुया यंकूपिं पुलिसतय्‌सं नं थौं वइत नमस्ते यायेमाः, सलाम यायेमाः। वइगु छगू इसारां वइत लुया यंपिं पुलिसतय्‌गु जागिर खतम याये फु। तर वइके थ्व बदलाया भावना मदु। इमिगु सलाम व नमस्ते थुलि सहज रूपं स्वीकार याइ कि मानौं इपिं वइ लागि केवल चेसया पन्चात जक खः। उकिं वइगु बाखं थौं तःम्हय्‌सिनं च्वये धुंकल। बौद्ध जातकया कबीर कुमार थें छम्ह सक्रिय पात्र जुइ धुंकल व। थौंया साहित्य जगतया, थौंया फिक्सन जगतया शोभराज युगया हिरो खः, नायक, थाय्, ई व परिस्थितिया प्रतिनिधि हिरो। उकिं इनाः जितः शोभराजयात सनाच्वंगु दु, हिरोयात सनाच्वंगु दु। वइ भनाइ दु, जि नं शोभराज थें जुइमाः। शोभराजया प्रतिक्रिया न्यनादीगु ला थ्व खँय्। शोभराज दक्वसिबय् न्हापां मुसुक न्हिले, अले वया वक्तव्य सुरु जुइ। वया वक्तव्य छम्ह भूतपूर्व मास्टरया वक्तव्य खः, तर शब्द संयोजन जक छम्ह बिजनेसम्यानया। अतीतयापाखें मनूतय्सं फाइदा काये फु, थुकिया म्वानाच्वंगु दसु शोभराज खः। थः दुने च्वंगु अतीत वाला स्वये। जि दुने माइक टाइसन अझ नं म्वानाच्वंगु दनि, जि दुनेया चंखेज खां अझ नं म्वानाच्वंगु दनि, जि दुनेया कास्पारोभ अझ नं मसिनि, जि दुनेया नादिया कोमानेसी अझ नं मसिनि। शोभराजया बक्तव्यं जि दुनेया नेपोलियनयात थना हइ, जि दुनेया बेन जोन्सनयात घ्वाना हइ। संघर्ष म्वायेगुया लागि नं आवश्यक, परिवर्तन नं आवश्यक। थ्व शोभराजया वक्तव्य खः। शोभराजके संचेतनाया तीव्रता दु, शोभराजके जागरुकताया आन्दोलन दु, शोभराजके म्वायेगुया लागि गज्याःगु संघर्ष माः, परिवर्तनया लागि गज्याःगु संघर्ष माः, थुकिया बांलाक दिशा ज्ञान दु। शोभराजया प्रतिक्रिया न्यनादिसँ, करेन्ट न्ह्यानाच्वंगु लखं जक पिहां वइ। मतलब, जि पुखू जुयाच्वना, थुकथं मेपिन्सं मथुइकूसां लागुरां थुइकाच्वंगु दु, इरां थुइकाच्वंगु दु। जि दुने करेन्ट मदु, जि परिवर्तनहीन, जिके संचेतना मदु, संघर्ष मदु, थ्व फुक्क इराया सम्भाषण खः। इराया लागि जि हिरो जुइ मफु, यानि इरां जितः हिरो ताय्काच्वंगु मदु। जिके छम्ह हिरोयाके दयेमाःगु छुं नं गुण मदु। धन, मान, मर्यादा, व्यक्तित्व, शैक्षिक योग्यता, बिजनेस, अमेरिका, फ्रान्स, बेलायत, जर्मनीया सेन्ट। जितः सुनानं शोभराज यायेत स्वयाच्वंगु दु, अले व मनू इरा खः। टाई, सुट, सनग्लास, इराया स्वीट हिरो। उकिं इरां जितः पत्याः मयाः। टाई चीबलय् जितः थःगु गःपतय् थःम्हं हे सुट प्यान्ट चिनाच्वना थें अनुभव जुइगु। इरां थ्व खँ मथू। टाई चीबलय् जितः थथे अनुभव जुइगु, बस, जि आः सित, सासः हतिना। तर इरायात जिगु भावनात लिसे मतलब मदु, टाइया नटयात जिगु गःपतय् हयाः कसय् यानाबी। सकसिया टाइया नटय् वं शोभराज खंकाच्वंगु दु। पलख ला जिं थःत हे नं जि दुनेया बेन जोन्सन न्हापा लाःगु थें अनुभव जुइ। कम से कम इरां पलखया लागि जक जूसां जितः यइपुसे च्वंगु मिखां स्वःगु दु। तर सतकय् थ्यनेवं जितः थथे अनुभव जुइ, मानौं संसारं जि दुने म्वाःम्ह बेन जोन्सनयात लाय्‌लाय् बुयाच्वंगु दु, जिं त्याकूगु तकमा लाकाः काः वयाच्वंगु दु। उफ, इरा, छं थ्व म्हगस छाय् त्वःते मफुत? जि बस छं भाःत खः, सदां छं भाःत हे जुयाच्वने, जुयाच्वने दयेमा। जितः शोभराज जुइगु लालसा मदु। जि शोभराज जुइ मास्ति मखु, छं जितः केवल भाःत यानाति, सुं शोभराज मखु। जिगु चित्कार इराया नुगलय् दुहां वंगु मदु। इरां शोभराज लिसे स्वापू क्वातुकेत तिबः बियाच्वनी। शोभराजयात छेँय् ब्वना हयेत हथ्या क्यनाच्वनी। शोभराजयात चाकुक च्यात्वंकेमाः हं, कस्ति बेर यानाः छेँय् कालाः नकेमाः हं। मानौं छेँय् आगं द्यःया आगमय् जुयाच्वंगु व वया पुजा जुयाच्वंगु दु। थुकथं शोभराज जिगु छेँय् लागि चक्रव्यूह जुयाः दनाच्वंगु दु। थुकिया शिकार इरा खः वा जि, निर्णय छिकपिनिगु ल्हातय्। खला, जिं आः गुगु खँ च्वयेत्यनागु खः, व खँया आत्मीय सम्बन्ध जिगु जिन्दगी लिसे मदु। तर जि दुनेंनिसें लय्‌तायाबियागु दु, सकसिया जिं भ्वय् हे न्यायेके फःसां ज्यूगु। खँ तसकं अजूचायापु, न्यनादीगु खः ला? वास्तवय् थ्व शोभराजयागु खँ खः। उः, इरा वात इथिं दन। शोभराजयागु खँ न्यने साप यः वया। शोभराज छु? शोभराजं हानं न्हूगु कार न्यात ला? शोभराजं हानं न्हूगु छेँ न्यात ला? शोभराजं हानं मेथाय् जग्गा न्यात ला? वा शोभराज अमेरिका वन, वा फ्रान्स वन, वा जर्मन, वा बेलायत? शोभराजया बारे छुं नं न्हूगु खँ न्यनेमाःसा च्वय्‌च्वंगु न्ह्यसः त यायेमाः, मेगु खँत लिसे शोभराजया स्वापू मदु। तर थौं खँ मेगु हे जुयाबिल। थौं इरा हिस्स जुइ, इरां जिके प्रश्न यानाच्वंगु दु। शोभराजं हानं न्हूगु मोटर हल ला? सरी इरा, थौं शोभराजं न्हूगु मोटर हःगु मखु, न त न्हूगु हे छेँ न्याःगु खः, न त जग्गा हे न्याःगु खः। न त व अमेरिका हे वंगु खः, न त फ्रान्स वा बेलायत वा जर्मनी हे। थ्व इलय् इराया ख्वाःया हुलिया न्यनादिल धाःसा छि दंग जुयादी। छु शोभराजं इन्द्रया स्वर्ग हे त्याकल ला? सायद थ्व सत्ययुग जूगु जूसा प्रश्न थ्व नं पिहां वइगु खः। इराया ख्वाःया हावभावं थथे धयाच्वंगु दु, इरा आय्‌बुल। थ्व फुल स्टप इरायात असह्य जुइधुंकल। इरां शोभराजया खँ थः हे भाःतया खँ थें कुतुकुलाः न्यनाच्वन। आखिर इरायात शोभराजया बारे थुलिमछि चासो छाय्? इराया म्ह नवइम्ह मेम्ह मनू सायद शोभराज नं खः। उकिं शोभराजलिसे जि न्ह्याबलें चाय्‌कं मचाय्‌कं ईर्ष्या जुयाच्वनीगु। शोभराजप्रति इरां थः भाःत थें चासो कयाच्वंगु दु। थ्व जिगु लागि तःधंगु हाथ्या खः। तर यद्यपि जिं आःतक थ्व खँय् इरायात छसः तक नं न्वानागु मदुनि। शोभराज जि मचाबलय् पासा खः। वयां ल्यू व छम्ह आदर्शवादी मास्टर खः। वइगु आदर्श वइके अज्जं दनि। वइगु म्ह इरापिं नवःगु मदु। उकिं सकसिया थ्व खँ धयाच्वना। शोभराजयात पुलिसं तस्करीया आरोपय् ज्वना यंकल। थ्व थौं हे तिनि जूगु घटना खः। अले गुलि याकनं वं न्हूगु कार न्याना हःगु खँ, छेँ न्याःगु खँ, जग्गा न्याःगु खँ, अमेरिका वंगु खँ इत्यादि खँत न्यनावनीगु खः, उलि हे याकनं थ्व खँ न्यने धुंकूगु दु। न्हिनय् वइ छेँय् पुलिसं खानतलासी काल। वइ छेँय् नं पुलां पुलांगु मुर्तित थ्यासफूत, पौभा, चरेस, अफिम, ब्राउन सुगर इत्यादि लुयावल। पुलिसं शोभराजत रेड ह्यान्डय् ज्वन। थुकथं पुलिसं शोभराजत न्हिनय् सिकलं चिना यंकल। शोभराजया अतीत इतिहासया लगानी खः, थौं थ्व लाय् स्यने धुंकल। स्यने धुंकूगु लाय् लिसाय् तसकं थाकु। मनुखं जिन्दगीभर छकः हे जक कुतः याइ, अले निर्थक म्वाइ। थ्व शोभराजया वक्तव्य खः। वइ धापू कथं व निर्थक म्वानाच्वंगु दु। थ्व लाइनय् मवःगु जूसा शोभराज सायद उबलय् हे पुलिसया लाथिं सी धुंकल जुइ। उकिं वं थःगु जिन्दगीयात सरप्लस ताय्काच्वंगु दु। थ्व सरप्लसयात न्ह्याथे यानाः म्वाःसां ज्यू, न्ह्याथे यानाः उपयोग याःसां ज्यू। तनाः लुयावःगु जिन्दगी खः वया वर्तमान, उकिं वर्तमानप्रति व निश्चिन्त। वर्तमान जुलय् तयागु सम्पत्ति खः, उकिं वं जिन्दगीयात यति उपभोग यानाच्वंगु दु। तर यद्यपि शोभराजया दार्शनिक पृष्ठभूमि थुकथं जुयाब्यूसां थ्व घटना छगू आकस्मिक घटना साबित जुयाब्यूगु दु। सुनानं पत्याः हे याये मफु गिरफ्तारी, व नं शोभराजयागु। सायद शोभराजया लागि थ्व तःधंगु घटना जुया मब्यूसां आकस्मिक ला अवश्य नं जुयाब्यूगु दु। शोभराज हाकनं छकः व हे लँपुं जेल प्रस्थान जुल। शोभराज हाकनं जेल वन। न्यनेदत, शोभराजया छगू तःधंगु तस्करी गिरोहलिसे दुग्यंगु स्वापू दु। पुलां पुलांगु मुर्तित थ्यासफू, पौभा, चरेस, अफिम, ब्राउन सुगर इत्यादि सप्लाई यायेगु ज्या शोभराजया। शोभराज थुकिं तःग्वारा जुल। शोभराजं थुकिं न्हू न्हूगु छेँत न्याये फत, न्हू न्हूगु कार न्याये फत, जग्गा जमिन न्याये फत। इतिहासय् छगू तःधंगु बिस्मात थ्व नं खः। शोभराजं मास्टर जीवनय् कम्युनिज्मया 6 फुट इन्टु 6 इन्चया सिद्धान्त ब्वनातःगु खः। मनूत केवल 6 फिट इन्टु 6 इन्चया जमिन दःसा गाः। सायद शोभराजयात ला थुलि नं माली मखु, तर वं थ्व स्वयाः यक्वं यक्वं अप्वः जमिन मुंकल, मुंके फत। हजारौं शोभराजतय्गु लागि वं जमिन मुंकूगु दु। Reincarnation, again reincarnation, again and again रिइन्कार्नेसनया लागि तकं वं जमिन मुंकूगु दु। 6 फिट इन्टु 6 इन्चया व्याख्या वयात बांलाक वः, थुकियात वं जनजागरणया संज्ञा ब्यूगु खः। आखिर मनुखं उपयोग याइगु जमिन केवल 6 फिट इन्टु 6 इन्च खः। टाल्स्टायया How much land does a man need वया आदर्श खः। वं ख्वः सवाः काकां थ्व बाखं ब्वनीगु खः, न्यंकीगु खः, ध्वाथुइकीगु खः थः विद्यार्थीयात। छम्ह मनू दु, छन्हु वइके सैतान दुबित भिंगु भिंगु बुँ यक्व मुंकाः छम्ह तःधंम्ह भूमिपति जुइगु लालसा वइके वल। थुबलय् वं न्यन कि छगू थज्याःगु इलाका दु, गन प्रशस्त बुँ दु। तर अनयापिं मनूत बुँज्या पतक हे याइ मखुपिं, व मनू अन हे वन। व मनुखं व इलाकाया नायःयात थीथी उपहार बियाः लय्ताय्कल। नायःनं लय्तायाः व मनूयात छु यः धाःबलय् जमिन कायेत धाल। नायःनं थःत यक्व जमिन कायेगु उजं बिल, तर शर्त थ्व दु कि वं काक्व जमिनय् चिं तयाः वनेमाः, अले निभाः बी न्ह्यः गनं ब्वाँय् वनेगु सुरु याःगु खः, अन थ्यंकः वयेमाः। व मनू तयार जुल, अले ब्वाँय् वने फक्व ब्वाँय् वन। नापं चिं ततं वन। ब्वाँय् वंलिसे वइगु जिजीविषा नं तब्य जुयावल, भचा अप्वः वने, बरु भचा अप्वः ब्वाँय् वने। वयात न्ह्यानातःगु लाकां मछिनावल, वं लाकां त्वयाः वां छ्वयाबिल। वयात लं नं मछिनावल, लं नं त्वयाः वां छ्वल। व आः झन मिखा तिसिनाः ब्वाँय् वन, अझ भचा, आः हुंकन तक जक। वं हुं जग्गा नं थःगु याये दःसा झन बांलाइ, अझ भचा अप्वः। थ्व लागा फुक्क थःगु याये दःसा झन बांलाइ, सुनानं जिगु न्ह्यःने छ्यं ध्वसके फइ मखु। भचा अप्वः, भचा अप्वः। निभाः बी थें च्वन, व मनू पिचय्त व बेतोरं लिहां वल। थः गुलि तापाक वने धुन धइगु हे अन्दाज मदये धुंकल। निभाः आः बी हे बीन, सूर्य आः छकूचा जक ल्यं दनि सर्गतय्। व अझ ब्वाँय् वन, व ब्वाँय् वंलिसे निभाः नं क्वहां क्वहां वन। आखिर इलाकाया नायः खनेदत, व ब्वाँय् वन, वइ म्ह चःतिं छुत्ति जुइ धुंकल, म्ह न्यलाः याकलय् प्याकलय् वने धुंकल, व थ्यनाकथं भाराक्क क्वःदल, वं पलाः तःथाय् तकया बुँ वइगु जुल। तर व क्वःदम्ह क्वःदलं तुं जुल। अन च्वंपिं मनूतय्त व खनाः अफसोस जुल। उलिमछि जमिन त्याकाः व आखिर थःगु म्ह ज्वःछि जमिन कय् यानाः मरणान्त जुल। यद्यपि व विशालकाय जुयाः सीमाःगु खः, वं त्याकूगु जमिन फुक्क कय् याना। तर सत्य आखिर सुरु खः, सुरु व अन्त्य बराबर जुइ। शोभराजया आदर्श खः थ्व। शोभराज अदनान खसोगी जुइ मफुत, शोभराज चन्द्रास्वामी जुइ मफुत, शोभराज आनासिस जुइ मफुत। शोभराजया अपार धनराशि यद्यपि विश्वय् गिने जुइ मफुत, तर लाग्वाराया नुगलय् अंकगणित जुयाः स्वचनाच्वंगु दु। उकिं वं ब्राकेटय् इरां, उकिं वं थःगु ल्हाःपतय् च्वंगु पतिंचा त्वःथलीगु याइ। शोभराजया सम्पत्ति ल्याः खायेत छगः कार, निगः कार, स्वंगः कार, छखा छेँ, निखा छेँ, स्वखा छेँ, छपी बुँ, निपी बुँ, स्वपी बुँ। थौं सुथय् इरा व जिगु दथुइ चिकिचाधंगु ल्वापु जुल। थःछेँ छकः वने धयाच्वंगु टर्न दये धुंकूगु खः वं। थौं त्वःदत, म्ह्याय् मस्तय्त छु माल? धासेंलि थौं झी छु विषयलय् गफ याये? शोभराज जेलय्, इरा थःछेँय्। केवल शोभराजया विज्ञान दु, इराया विज्ञान दु। अर्थात् शोभराजया दुने च्वंम्ह शोभराज सामान्य दु, इराया दुने च्वंम्ह इरा सामान्य दु। इरा मरु, उकिं थौं फुर्सद दु। अय्‌सां जिं च्वय् न्ह्यथनागु खः कि सुथय् इरा व जिगु दथुइ चिकिचा धंगु ल्वापु जुल। थ्व ल्वापुयात गुगु नामं सम्बोधन याये, अलमल जुयाच्वन तिनि। खँ तसकं हे सामान्य, सुथय् भचा न्हापां न्ह्यलं चाल जि। इरा लासां दनाः म्हवनी, गथे गथे इराया ख्वाः खनेवं हे जितः इरा छथुं इयावल। च्वाक्क म्हुतुसि चुप नयाबिया। वइ ला न्ह्यलं चाय्‌काच्वने धुंकूगु खनी। ल्वापुया सूत्रपात थनं हे जुल। पर्सि छता हयाबी भाःमखंम्हय्‌सिया सुथंनिसें माया याः वयेमाः, सुथंनिसें अल्छिन कय्‌क। थ्व इराया प्रत्युत्तर खः, जिगु चुप्पाया, जिगु प्रेमया, जिगु पुंसत्वया, जिगु व्यक्तित्वया। जितः इरा त्याना हइम्ह कलाः थें जक ताल। इरा शोभराजके दुबिनाच्वने धुंकल अथवा शोभराज इरायाके दुबिनाच्वने धुंकल। इरा न्हूगु पर्सि छताया लागि जिलिसे लासाय् ग्वारातुलाच्वंगु दु। इरा न्हूगु पर्सि छताया लागि जिमि कलाः जुयाच्वंगु दु। थ्व प्रश्न चिन्ह खः वा यथार्थया लिसः? उकिं च्वय्‌या वाक्य इन्टरोगेटिभ चिं मछिला, न त पूर्ण विराम हे। जिं ताय्‌कागु खः, जिगु चुप्पां इरा मनमनं मुस्काःगु दु। तर इराया सम्भाषण थःछेँय् मवंतले धाराप्रवाह जुयाच्वन। इरा, छन्त बीगु छत्वाः पर्सिं झीगु परिवार आः सुखी जुइ मखुत। खः, ब्याहा यायेगु स्वयाः लभ यायेगु तसकं हे अःपु। लभय् क्याडबरी चकलेट छगुलिं नं लभरयात ह्यय्‌के फु, कविता छपुं नं लभरयात ह्यय्‌के फु लभय्। ब्याहा छगू समष्टि खः। ब्याहा चकलेट छगुलिं सन्तुष्ट जुइ मखु, ब्याहा कविता छपुं ह्यइ मखु। उकिं इरा, झीगु समस्या छंगु छत्वाः पर्सि जक मखु, झीगु समस्या मस्तय्‌गु स्कूलया फी जक नं मखु, मरिचिकंया लाइन जक नं मखु, चिनिया अभाव जक नं मखु। लभय् कविता छपुं नं गाः, लभ याःगु व्यक्तित्व मेगु हे जुइ, अले परिवार लहीगु व्यक्तित्व मेगु हे जुइ। छम्ह पासा दु कवि, तसकं नांजाःम्ह कविताया पुचलय्। वइगु कविता ब्वनाः वइत लभ यानाच्वंपिं मिस्त आः तक नं दनि। वइगु कविता ब्वब्वं वइ कलाः नं वइत यय्‌कूगु खः, अर्थात् लभ याः वःगु खः। थौं कविता वइ कलाःम्हय्‌सिया लागि एलर्जी जुइ धुंकल। कविता च्वयाच्वन धकाः दाः वइगु थौंकन्हय् कलाःम्ह, अथवा भ्वं लाकाः खुनाबीगु। वइ कलाःम्हय्‌सिया भनाइ दु, कवितां प्वाः जाय्‌के मज्यू, अथवा कवितां प्वाः जाइ मखु। आखिर इरा तंम्वया वंसां जिमि कलाः खः, कविता न्यंकाः ह्यय्‌का तइम्ह लभर मखु इरा। उकिं इरा थौं मखुसा कन्हय् लिहां वइ। इराया अनुपस्थितिइ इरा जितः झन यया वःगु दु। प्रेमय् नइगु चुप्पाया छुं महत्व मदु, न्हाचः सुथय् नइगु चुप्पाया न्ह्यःने। थ्व चुप्पाय् दुने झी मस्त म्वानाच्वंगु दु इरा, झीगु परिवार न्ह्यानाच्वंगु दु। इरा जितः झन यया वःगु दु। आखिर थ्व बैस नं ला कलाः यया वइगु ई हे नं खः। थ्व बैसय् कलाः सकसितं यइ। बुरा जुया वःलिसे कलाः यया वः। थ्व च्वय् न्ह्यथनाम्ह कविया उद्गार खः, अनुभव खः। कलाः यइगु धइगु भिंगु सकुन खः, परिवारया लागि परिपक्वताया चिं खः कलाः यइगु। जिं नं इरायात यय्‌कागु दु। छन्त लुमंक लुमंक जा थुयाच्वनागु दु इरा। छन्त लुमंक लुमंक जा दाःगु स्वयाच्वनागु दु इरा। छन्त लुमंक लुमंक मल्ता पालु छ्यानाच्वनागु दु इरा। छन्त लुमंक लुमंक बँ पुनाच्वनागु दु इरा। छन्त लुमंक लुमंक लासा फांगा थाथा यानाच्वनागु दु इरा। मिजंत कलाः लिपय् कलाः खः छेँया। मिसातय्‌गु अनुपस्थितिइ मिजंत स्वयं मिसा खः, कलाःया अनुपस्थितिइ मिजंत स्वयं कलाः खः। जिं स्यू इरा, मिजंतय्‌सं तुपि ज्वन कि शोभराज जुइ फइ मखु मिजंत। जिं स्यू इरा, मिजंतय्‌सं धवः पन्यु ज्वन कि शोभराज जुइ फइ मखु मिजंत। जिं थौं तुपि ज्वनाच्वना, जिं थौं धवः पन्यु ज्वनाच्वना, उकिं इरा, जि शोभराज मखु। इरा मरु, छेँय् कलाः मदइगु तसकं म्हाइपु। इरा मिजं जूगु जूसा थ्व खँ बांलाक थुइगु खः। यद्यपि इरां जितः गुब्सं रेस्पोन्स याःगु मदु, इराया यःम्ह मिजं जि मखु, इरां जिलिसे ययाः ब्याहा याःगु मखु, उकिं इरा निरुडक्कं थःछेँय् वनेगु याना वयाच्वंगु खः। तर वं मिजंया मनस्थिति मथू। इरा प्रेम हे जक सकतां मखु। थौं कैयौं प्रेम विवाहत असफल जुयाच्वंगु दु, डाइभोर्स जुयाच्वंगु दु। कम से कम छं विवाह प्रेमयात ला अमर यायेगु स्व। आखिर छं प्रेमया लागि संघर्ष नं ला याःगु मदु। प्रेमया लागि संघर्ष याये मफुम्हय्‌सिनं सुयागु जिन्दगी नं ला बर्बाद यायेगु अधिकार मदु। संघर्ष मयाकं आखिर सुयागु प्रेम सफल जूगु दु थन? तुम्हें हिम्मत है तो दुनिया से बगावत कर दो, वरना माँ बाप जहाँ कहते हैं शादी कर लो। इरां बगावत याये मखु, इरां मांबौया व्यवस्थायात नं बांलाःगु मर्यादा तयाच्वंगु मदु। इरा थःगु म्हय् वाल्ल इल्ल मिजंत दाय्‌काः म्वानाच्वंम्ह मिसा खः। इराया म्हय् शोभराज दाःगु दु, इराया म्हय् कलेजीम्ह मिजंचा दाःगु दु। इरां मांबौया बदला जिके कयाच्वंगु दु, जि मस्तय्के कयाच्वंगु दु। वइगु असफल प्रेमया वियोग जिं फयाच्वनागु दु, जि मस्तय्सं फयाच्वंगु दु। छेँय् याकःचा च्वनेगु म्हाइपु, ल्वायेत वा ख्याः यायेत इरा मदु। थौं छकः कवियाथाय् वनेमाल ला? सकसिया इमि नं ल्वापु जुइ, भाःतम्ह कविता च्वयाच्वन जुइ, खाताय् च्वनाः, कलाःम्हं वयाः दायाच्वन जुइ, अथवा कविता च्वयाच्वंगु भ्वं कयाः खुनाच्वन जुइ। म्हाल, वइथाय् नं वने मखुत। मेम्ह पासा दु, नापलाये बहःम्ह, कलेजय् नापं ब्वनापिं, कलेज लाइफय् दक्वसिबय् लिमलाःम्ह पासा खः व। अफिस दयाः मखु, बिजनेस दयाः नं मखु, न्ह्याबलें अपोइन्टमेन्ट दुम्ह, न्ह्याबलें टाइम बिया तयेमाःम्ह, कया तयेमाःम्ह। जिमिसं वइगु नां कन्या राशि तयादीगु खः। थौं गुलि गते जुल? वइगु न्हिथंया प्रश्न। 12 ला कि 13 जुल थौं? न्ह्याबलें डेट गोलमाल, न्ह्याबलें डेट अलमल। 12 गते अपोइन्टमेन्ट दुगु हं। थौं 12 ला 13 ला याद हे मन्त हं। डेट बियाः न्ह्याबलें डेट ल्वःम्ह, उकिं न्ह्याबलें गोलमाल, न्ह्याबलें अलमल, न्ह्याबलें दिकदार। म्हय् क्यालेन्डर घाना जुइगु सल्लाह बीगु जिमिसं। तःधं दत वइत नापमलानागु, सायद कन्या राशित नापलायेगु थौं उचित जुइ। सायद वइथाय् हे वने न्ह्यः थौंया डेट निं कन्फ याना वनेमाली। थ्व असं बजार। हथाय् चायादी मते पाठकवृन्द। जि लँ तापा जूगु मखु, थ्व कन्या राशिथाय् हे वनेगु लँ खः। लँ फुचाय्के मफयाच्वन का। स्वयादिसँ, जीवनया सम्पूर्ण व्यस्तता थन वयाः दुँ चिनाच्वंगु दु। महंगी नं थन हे दु, लुट नं थन हे दु, छुट नं थन हे दु। गुगुं लक्ष्य ज्वनाः झायाच्वनागु दुसा थन थ्यंकि व लक्ष्य हे तनावनी, ल्वःमनावनी। प्रसंगवश छम्ह बुरा ज्याथापाखें भ्वताति वनेत असं जुयाः वयाच्वंगु। असंया हुलमुलय् ततमत क्यनाः बुराया लँ दापा जुल थें सरासर ज्याथापाखें तुं स्वयाः लिहां वन, भ्वतातिया लँ धकाः। ओहो, बल्ल 10पलात निं ज्याय् फत, साइड निं बी ला, साइड निं काये ला। हेलो, छम्ह पुलांम्ह पासा हेलो। जिं नं ल्हाः ब्वय्का बिया। ल्हाः ब्वहलय् थ्यंबलय् व हुंकन थ्यने धुंकल, जि थुकी थ्यने धुंकल, हुलं घ्वात्तु घ्वाना। छकः नापलाये माःगु ला खः थ्व पासायात नं, यक्व दत नाप मलाःगु, कलेजय् म्हिगः पासा। मिस्त लिसे मिखा ल्वाकेत एक नम्बरम्ह। थौं मिखा ल्वाकाः कन्हय् खुन्हु ला लभ लेटर बी हे माःम्ह, तर लभ लेटर च्वये मस्याः न्ह्याबलें हैरान। ग्वःगु लभ लेटर ला जिं थःम्हं हे च्वयाब्यूगु दु, वइगु लागि च्वया मब्यूतले त्वःतीगु हे मखु। आखिर वया ब्याहा छम्ह गामानी लिसे जुल, लभ लेटर हे च्वये म्वाय्क। उ हुं वनाच्वंम्ह एलिनाचा थें च्वं। फेसन व न्यासि वंगु पहः स्वये ला 100% नियत व हे खः। छकः नाप हे लाये का। कम से कम छुं मखुसां ब्याहा जुल ला मजुल ला सां न्यने दइ। फेसन स्वये ला ब्याहा मजूनिगु हे प्रमाणित जू। थज्याःगु फेसनं सुं नं मिस्त गृहलक्ष्मी जुइ फइगु चान्स नेपालय् द हे मदुनि। सायद लभया स्टेजय् तिनि जुइ थ्व एलिनाचा। लिफ्टं न्ह्यानाच्वंगु एस्केलेटरय् न्यासि वनाच्वंम्ह एलिनाचा। ब्याहा धइगु ला करोडपति मिजं लिसे जक यायेमाः धइगु सिद्धान्त ज्वनाच्वंम्ह थ्व एलिनाचां करोडपति मिजं लुइकल ला थें। हेलो, हेलो, ओ केशर ला? एलिनाचा लँय् हे फैले जुयाबिल। पुलिं नं निकू, निकू थें च्वय् थ्यंगु मिनिस्कर्टय् एलिनाचा लिसे नतुइ धुंकाः मछासे च्वनावःगु। छकः ज्वय् पियाः जवंखवं स्वया, सुनानं जिमित वाच यानाच्वंगु ला मदु ला धकाः। छं ला ब्याहा यानाः भ्वय् नं नके म्वाः, माया मर्या यानागु का मखु ला? एलिनाचां थुकथं आक्रमण याइ धकाः म्हगसय् मम्हंकागु। अँ, स्व रे, पां आपाः सःते मदु धाःगुलिं पासापिन्त थ्याके हे मफुत का, सरी नै। सामाजिक सुधार ऐनया त्वःतया बिया। छं ले? जिं हथापथासं थःगु लच्छि निं न्ह्यःने तया। लिसलय् एलिनाचां विदेशीतय्सं थें ल्हाः निपा निखे ब्वय्काः ब्वः कय्कुंकाः बिल। थुकिया माने नो, नो। जिं स्यू, एलिनाचा नेपालय् गुब्सं यस जुइ मखु, कम से कम निगू स्वंगू दशक तक निं। एलिनाचा नेपालय् यस जुइबलय् एलिनाचायागु यौवन नो जुइ धुंकी। कन्या राशिथाय् वनेगु इच्छा आः तने धुंकल। थौं कन्या राशिथाय् वने मखुत, बरु हुंकन गल्ली दुने भिडियो स्वः वने। फिल्म मस्वइगु यक्व दये धुंकल, स्वः वनेगु मौका व परिस्थिति नं चूलाःगु मखु। जिं स्यू, इरायात फिल्म क्यने यनेगु वइ स्वभावयात तःधि यायेगु थें जक जुइ। थौं तःधंगु मौका ल्हातय् लाःगु दु। सामाजिक फिल्म स्वये खः ला दाइ? घर एक मन्दिर दु का, झासँ झासँ। जिन्दगी छकः भिडियो स्वये धकाः वया सामाजिक फिल्मया अफर वःगु। सायद जिगु ख्वाःया नक्सा स्वयाः हे मचां ल्वय्क अफर याःगु खः। सायद जिगु ख्वाः रोमान्टिक फिल्म स्वयेत लायक मजू। थुके फाइट दु ला मस्त? छितः गज्याःगु फाइट माःगु हँ? गज्याःगु फाइट धायेगु आः? व छु कम्फु सम्फु धाःगु? बेर कम्फु जूसा हुंकन झासँ, सावलिन कम्फु जूसा थुखे झासँ। गु कम्फु स्वयेगु धायेगु आः? जिन्दगी दक्वसिबय् न्हापां भिडियो स्वः वया, तइतइं बेर कम्फु हे स्वयेक मस्त। बेर कम्फु स्वयेत झिर्क माः दाजु। झिर्क पुलाः बेर कम्फु स्वये न्हंकाः न्हासय् न्हि बाः वःपिं मस्तंनिसें कयाः थौंकन्हय्‌या पंकज संघ धाःपिं तकं स्वः वः दु खनी। सिधय्‌काः काचाकाचां म्हसीकी धकाः लुखापाखे ब्वाँय् वना। इला मदुगु न्हिया लय्‌ताः बच्छि मलय्‌क पुले धुंकल। जा नयेगु समस्या मदु, समस्या ला द्यनेगुइ खः। जा धयागु छचाः मनःसि द्यने फु। पित्याः प्याःचाः इच्छा क्वतले अःपु। थौं ला अझ तापक्रम नं माइनस थ्यं धाःगु, थौं द्यनेत तसकं समस्या जुइतिनि। छगू ला बेयर कम्फुया प्रभाव, मेगु माइनस तापक्रम, अझ मेगु कविया च्वय्‌या धापू। छेँय् लुमं लुमं मू हाला वल। थौं चा गय् यानाः छ्यायेगु? इलायात लुमंका वा एलेनाया कुत्या च्वय् थाहां वनाच्वंगु स्कर्टत लुमंका वा बेयर कम्फुया सिनतय्‌त दोहोरे याना। थौंया भिडियो थौंया समस्या तंसा जक जुयाबिल। इला थःछेँय् मवंगु जूसा सायद थ्व समस्या वइगु हे मखुगु जुइ। अले बेयर कम्फु गज्याःगु जुइ धकाः स्वयेगु इच्छा नं नुगलय् वइ मखुगु जुइ। थुकथं इला दुगु नं मदुगु नं क्वथा समस्याया हा जुयाच्वंगु दु। थौं छम्ह मनू सीगु सना वना वया, त्वाःया छम्ह बुरा सीगु अथे हे 7 दँ ति दुम्ह जुइ। न्यंम्ह पासापिं, थनथाय् ब्राकेटय् निज्वः च्वयातःगु दु, व निज्वः नं जिं ब्राकेटय् च्वंगु ब्वनाः न्यंके। व ब्राकेटय् थुकथं दु। च्वय्‌या निज्वः 2046 साल पौष 18 गते मंगलबार बहनी च्वयेगु खः, अले च्वयेगु मुड मवयाः अथें त्वःतागु खः धकाः ब्राकेट क्लोज यानातःगु दु। मेगु थुकथं न्ह्याकातःगु दु। खँ थौं अर्थात् 2046 साल पौष 19 गते बुधबारया ल्हाय् सुथय् खबर वल, रामधर कका मन्त, खाखें पुचः 9या छगः 9। दँ अथे हे 63 दँ। थ्व छगू संयोग खः, थज्याःगु संयोग जुइ यः खनी। थ्व नं जुइ फु कि मदुम्ह मनूया पूर्वावस्था स्वयाः वा खनाः अचेतनय् उकिया रेकर्ड च्वने धुंकल। अले मचाय्‌क हे च्वय्‌या निज्वः च्वय् वल, च्वय् लात। खैर, वास्तविकताय् नं सना वना वया थ्व उपन्यासया पात्र जुयाः मखु, स्वयं थ्व उपन्यासया लेखक जुयाः। खैर, थ्व उपन्यासया पात्रया कहानी मखु, उपन्यासया पात्रया घटना लिसे लेखकया घटनाया छुं स्वापू मदु। छुं च्वयेगु ग्यानाच्वंगु दु, गन पात्रया घटना व लेखकया घटना सुतुमुतु मस्वयेमा, मल्वायेमा। सलमान रुश्दीया द सतानिक भर्सेसया घटना व कुरानया आयतत ल्वाः थें। म्हाल, च्वये मखुत धाये खला। धायेत्यनागु ला केवल मृत्युया बारे खः कि मृत्यु थुलि कं हाले यः। पञ्चतत्त्वया मनू पञ्चतत्त्वय् हे विलीन जुयावन, शून्य, महाशून्य, शब्दं व्यक्त मजूगु महाशून्य। सार्त्र थ्व महाशून्य खनाः कं हाःगु दु। थ्व महाशून्य वर्णन यायेत सार्त्रं न्हूगु बार पिकाल, अस्तित्व बार। छुं धायेगु शब्द मदयाः सार्त्रं थ्व महाशून्ययात केवल प्रणाम यानाबिल। थज्याःगु थ्व महाशून्ययात जिगु नं प्रणाम। संसारया सम्पूर्ण अपूर्णता थ्व प्रणामय् वनाः पूर्ण जूवंगु दु। संसारया सम्पूर्ण अव्यक्तता थ्व प्रणामय् वनाः व्यक्त जूवंगु दु। बुद्धया शून्यवाद, जिससया परमप्रभु, मोहम्मदया अल्लाह, गुरु नानकया ओंकार, डट डट डट। छता खँ लुमन, होश वल धाये। थ्व ओम आखः थौंकन्हय् म्हो हे जक प्रयोग जुइ धुंकल। मिखायात छगू आनन्द वः थ्व ओम आखः स्वयेबलय्। उकिं थ्व आखः नं छगू मज्जा हे जुल थ्व उपन्यास च्वयेया। अंसा, थ्व प्रणामय् मनूतय्सं सम्पूर्णता लुइकल। जीवन स्वयावन धाःसा इन्फिनिटिभ खः, अपार, अपरम्पार। प्रणाम दशमलव प्रणाली खः, गुगु विज्ञानया मिखाय् न्ह्याबलें कं जुयाच्वन, करह जुयाच्वन। ग्रह मिले मजुल कि थथे हे खः। हत्तेरी, सीम्ह मनू ला तन्हां हे वन, तर तंगु हे बेस। सीम्ह मनू लुयावल कि भूत जुइ, कि प्रेत जुइ, कि पिशाच जुइ, थ्व फुक्क जीवनया व्यवधानत खः, ब्याधात खः, दुःखत खः। उकिं सीम्ह मनू तंकेगु हे बेस। थौं छम्ह सीम्ह मनू तंका वया, छुं मतंकं छुं लुइ मखु, मस्यू थ्व पाराबल जक खः वा जीवनया सिस्टम। तर जिन्दगी निगू पक्षं नं अनुभूत जू। खैर। थौं छम्ह मनू मन्त त्वालय्। थ्व रामधर कका मखु, उपन्यासया पात्रय् छम्ह सहायक पात्र वा उपपात्र जक खः। उकिं जिं थ्व च्वयाच्वनागु व धयाच्वनागुलिइ गाक्कं पाः। स्वइसँ, छुं चिज धायेवं जक सत्य जुइ मखु, अले मधायेवं असत्य वा अवास्तविक नं जुइ मखु। जिं कल्पना यानाम्ह व्यक्ति रामधर कका मखु, रामधर कका केवल निरूपित जूवल। थ्व निरूपण कलमया नैतिकता खः वा अनैतिकता वा नीतिशून्यता, थ्व समस्यात नं झीसं प्रमाणय् विसर्जन याना छ्वये। मदुम्ह मनूत छन्हु सकलें मदीतिनि, मदयेमानि। थ्व अन्तिम सत्य खः, गुगुया व्याख्या थौं तक सुनानं मयाःनि, याये मफुनि। बुद्ध सीगु सकसिनं खन, बुद्धया मृत्युया व्याख्या मजू। मोहम्मद, जिसस, राम, कृष्ण, रजनीश, सुकले, लाति, जोगी, मय्जु, लछिमचा, जंकी, प्रवीणचा सीगु सकसिनं खन, तर इमिगु मृत्युया व्याख्या मजू। मृत्युया मुहान मदु, धार मदु, दिशा मदु, जात मदु, देश मदु, राष्ट्रियता मदु, आइडेन्टिटी मदु। मृत्यु छितः नं उपलब्ध जुइतिनि, जितः नं उपलब्ध जुइतिनि। मृत्यु इराइत नं उपलब्ध जुइतिनि। गुम्हसिया आइडेन्टिटी दइ मखु, व सर्वव्यापक जुइ। गुम्हसिया आइडेन्टिटी दइ मखु, व सकसित उपलब्ध जुइ। झी रबिन्सन क्रुसो व फ्राइडे जुयाः म्वाये वा इरा। झी थः हे नं आइडेन्टिटी मदय्क म्वाये वा इरा। हे प्रभु, जिपिं थः हे सर्वव्यापक जुइ हे। थ्व मृत्यु गुब्सं सी म्वाःल दःसा ज्यू। जि इरालिसे बाये मयः, जिं इरायात थः यसें यय्कागु खः, ब्याहा यानागु खः, जितः इरालिसे फाये मते। 7 दँया उमेरय् बुरा मनूत गुम्हय्सिगु थौं सुथय् सना वना वया। मृत्यु याउँक जुल, तर छेँय् छगू न्हूगु समस्या उत्पन्न जुल। थ्व समस्या बडो विचित्र। थ्व केवल थौंया समस्या खः, अले थ्व समस्या नं छगू मज्जा दु। छेँय् समस्या थ्व वल कि आइतबार महाभारत स्वयेगु ला कि मस्वयेगु? विज्ञानया उपलब्धिलिसें संस्कृति कय्कुनाच्वंगु दु, वनेमाः। थ्व थौंया वाःचाय्केमाःगु विषय खः। मखुसा आइतबार महाभारत स्वये ज्यू कि मज्यूया समस्या सदां थाति च्वनाच्वनी। इरा थःछेँय् नं वःगुलिं त्यानुया लासाय् ग्वारा तुलाच्वन। सुथंनिसें सना वना वइगुलिं त्यानुया जि नं लासाय् ग्वारा तुले मास्ति वः। तर कम्प्रोमाइज जुइ मफुनि, तर थःछेँय् नं लिहां वःगुलिं जि लय्तायाच्वनागु दु। थ्व इराया हार खः वा जिगु जित? थ्व मिसाया हार खः वा मिजंया जित? छम्ह पश्चिमी मिसा पासाया धापू दु, नेपालय् मिस्त न्ह्याबलें क्वय्। असमानताया द्यःत खः थ्व। मिस्त न्ह्याबलें बुनाच्वंगु दु थन, मिस्त न्ह्याबलें तःले लानाच्वंगु दु थन। तर जिं इरायात त्याके बी, इरायात च्वय् लाका बी, छाय्धाःसा जिं इरायात ययाः हे ब्याहा यानागु खः। इरायात जिं न्याना हइगु मखु, इरा जि मस्तय् मां खः। इरा, छ आमथाय् लासाय् ग्वारा तुलाच्वँ थौं। इरा, छं थौं जा नयेगु मुड दु ला कि मदु? छन्त नं जाकि तये ला? इरा, केहेँ चि गुलि तयेमाः? बुबः केहेँ पालु तयेमाः ला कि म्वाः इरा? तुति स्याःसा तियाबी ला? इराया तुति स्याइगु मयः जितः, इराया प्वाः स्याइगु मयः जितः, इराया जँ स्याइगु मयः जितः, इराया म्ह स्याइगु मयः जितः, इरा सीगु मयः जितः। इरा, झी निम्हं नापं सीगु न्हँइ ला? सिर्फ छं छकः जितः जि खंकाब्यु, शोभराज मखु। इरा द्यने धुंकल। इरां जितः थौं तक नं पत्याः याःगु मदुनि। इरा हे निम्ह निम्ह मस्तय् बौ जुयाः क्यने धुन। इरां अय्नं जितः पत्याः याःगु मदुनि। बोन्साइ या इरा, छंगु आमा जिजीविषायात। सिमात क्यबय् पीगु स्वयाः बागलाय् पीगु झन बांलाः। सिमातय्त बागलाय् पिनाः नं म्वाके ज्यू इरा। बागलाय् पिनाः नं सिमातय्त झःझः धाय्के ज्यू इरा। बोन्साइ या इरा, थःत बोन्साइ या। इरां जितः पत्याः मयाःगुलिं इरा थथे फसफस द्यने फुगु खः। इराया जिजीविषायात जिं क्याल्सियम नके मफु, इरायात जि माया याये नं ग्याः। थ्व इलय् इराया म्हय् मेपिं मिजंतय्गु नं थसथस धाय्क वयाच्वंगु दु। इरायात जिं थःगु नं बी मफु। इरायाके मेगु उपाय मदु, उकिं इरा द्यनाछ्वत। थ्व छेँ इरायाके मेपिं मिजंत म्वाइगु छेँ खः। थ्व छेँ इरायाके शोभराज दुबीगु छेँ खः। इरा मद्यंतले इराया जिजीविषा नं द्यनी मखु। उकिं इरायात माया याये ग्याः जि थ्व छेँ। छगू कथं टेम्पेसन खः थ्व, छगू कथंया परीक्षा खः थ्व। जि जिसस थें धैर्यशील जुयाबी, जि बुद्ध थें मौन जुयाबी। जि दुने थौं जिससया आदर्श म्वानाच्वंगु दु, जि दुने थौं बुद्धया आदर्श म्वानाच्वंगु दु, तर जि दुने शकुनिया व्यथा नं म्वानाच्वंगु दु, धृतराष्ट्रया वेदना नं म्वानाच्वंगु दु। थ्व वेदना इराया कारण खः, थ्व व्यथा इराया उपज खः। टेम्पेसन, महा टेम्पेसन। शैतानं वयाः जिससयात यरूशलेम शहरया भव्यता क्यनाः धाइ, छं सिर्फ जितः छकः प्रणाम या, थ्व सम्पूर्ण शहरया भव्यता छंगु पालतले तयाबी। बुद्धयाके महाभिनिष्क्रमणया व निस्तब्ध चाय् थः सुन्दरी कलाः यशोधरायात छकः जक स्वयेगु व चुप्पा नयेगु अदम्य इच्छा दनावइ। तर जिसस दुने शैतान म्वाये मफु, बुद्ध दुने सौन्दर्य दने मफु। जि दुने थौं इरा म्वानाच्वंगु दु, इरा धस्वानाच्वंगु दु थौं जि दुने। इरायात क्वतले मफु जिं, इरायात क्वथले मफु जिं। इरा दुने सहस्र मिजंत म्वानाच्वंगु दु, इरा दुने सहस्र जिजीविषात संयुक्त जुयाच्वंगु दु। इरा जि स्वयाः बलवान, इरायात जिं बुके मफु। इरां जितः ल्वहं ग्वारायात मरि या धाःसा जिके लिसः मदु। जि जिससया वाक्य नवाये मफु। मरिं जक मनूया जीवन ल्यनाच्वनी मखु। मरि ननं नं मनूत सिनाच्वंगु दु। मरि नये खनाः नं मनू सिनाच्वंगु दु। मरि नये खनाः नं जंगबहादुर सिनावन। मरि नये खनाः नं वनाश्री सिनावन। इरा, मरि नये खनाः जक नं मनूत म्वाइ मखु। तर थ्व नं सत्य खः इरा, कि म्वायेत मरि मदय्कं मगाः। इराया न्ह्यःने जि निरुत्तर, जिके लिसः मदु। इरा द्यनाः जितः याउँका ब्यूगु दु। थ्व न्ह्यसः जिं थःके हे यानाच्वनागु दु। सायद थ्व न्ह्यसःया लिसः सुथय् मदुम्ह बुरायाके दइगु खः। छगू महान व अहम लिसः खः मृत्यु धाइ। मृत्यु ल्यूने छुं नं न्ह्यसःया लिसः ल्यनी मखु। न्हाचः सुथय् सना वना वइगु मज्जा थ्व नं छगू खः कि मृत्यु जीवनया शाश्वत लिसः खः धइगु आभास नुगलय् दनावल। थ्व हे लिसः इरायात बीत जि आतुर। इरा, मृत्यु लिपा छुं नं मदु। मृत्यु लिपा प्यपौ न्यापौ सिपौया कुताः बस, व नं थःत अनुभूत जुइ मखुनि। मृत्यु लिपा शोभराज शोभराज जुयाः ल्यनी मखु। मृत्यु लिपा इरा नं इरा जुइ मखु। इरायात बी मफुगु लिसःया लिसः खः थ्व। इरा, मृत्यु पश्चात छुं नं मरु। इरा, मृत्यु लिपा केवल शून्य, महाशून्य। मृत्यु अन्तिम व शाश्वत सत्य खः, यद्यपि जन्म नं शाश्वत सत्य हे खः। थुपिं निगू सत्य दथुया कालया व्याख्या जक मखु, इरा खः वा जि स्वयं खः वा सार्थ खः वा शोभराज। परिवर्तन आवश्यक। थुकिया थ्व अर्थ मखु कि सुं नं मनू थःपाखें शोभराजय् रूपान्तरण जुइगु। परिवर्तन थ्व अर्थय् मखु, यद्यपि परिवर्तन थ्व अर्थय् नं जुइफु, तर इराया थज्याःगु दुःस्वप्नय् मखु। च्वय् ज्याया अन्तिम चरण व थ्व ज्याया सुरुवात तकया दथुइ देशय् गाक्कं परिवर्तन जुइ धुंकल। थ्व परिवर्तन 2007 सालया परिवर्तन स्वयाः महत्त्वपूर्ण। जुलुस, दमन, गोली, कर्फ्यू, अले प्रजातन्त्र। थ्व ब्व अतिगु उपन्यासया थ्व हे प्रजातन्त्रयात समर्पित यानाच्वना। थुकिया 2007 सालया प्रजातन्त्रया थें हत्या मजुइमा। थ्व परिवर्तनयात इरां स्वयाच्वंगु दु। थ्व परिवर्तनयात जिं स्वयाच्वनागु दु। थ्व परिवर्तनयात शोभराजं जेलं स्वयाच्वंगु दु। मस्यू, थ्व परिवर्तनयात शोभराजं गुकथं स्वयाच्वंगु दु। मस्यू, थ्व परिवर्तनयात शोभराजं गुकथं अनुभूत यानाच्वंगु दु। तर इरायात ह्यय्के मफयाच्वंगु दु जिं। इरायात जिगु प्रजातन्त्रया व्याख्या निरर्थक जुयाच्वंगु दु। इरा, आः शोभराज थज्याःपिनिगु पतन जुइ। इरा, आः शोभराजतय्सं छ्यं धस्वाके छाली मखु। इरा दृढ प्रतिज्ञ दु। इरायात शब्द मखु, इटालियन लिरा माःगु दु, जापानी येन माःगु दु, अमेरिकाया डलर माःगु दु। कर्फ्यू दुने नं इराया जिजीविषा धस्वानाच्वन। फायरिङया वातावरण दुने नं इराया महत्वाकांक्षा म्वानाच्वन। कर्फ्यू दुने इरां थःत झन अशक्त ताय्कूगु दु पुलांगु छेँ दुने। फायरिङ दुने इरां थःत झन असहाय ताय्कूगु दु भ्वाथःगु छेँ दुने। थ्व ई दुने नं इराया म्हय् मेपिं मिजंत नवयेगु मत्वःतू। थ्व नं आः झन मजबुत जुयावःगु दु। इराया थ्व हे महत्वाकांक्षां मां छगू रोग जुयाबिल। इराया थ्व हे जिजीविषां केहेँ छगू दुःख जुयाबिल। स्वयं इरा हे नं छगू रोग व वेदना जुयाब्यूगु दु, स्वल कि स्याइगु, थिल कि हीगु। थ्व जिन्दगीं जितः वाथवाथ कंकाच्वंगु दु इरा जुयाः। थ्व जिन्दगीं जितः हीमि चाय्काच्वंगु दु इरा जुयाः। उफ, थ्व समर्पित जिन्दगी। सायद जिं थःत थःगु जिन्दगीयात इराप्रति समर्पित यानाः द्वंकाच्वना। स्वयम्भरया इलय् जिं नुगलं नुगलं संकल्प यानागु खः, इरा, जिं छन्त दुनुगलंनिसें कलाः नालाः कया। इरा, जिं थःत थःगु जिन्दगीयात जिन्दगीभर छंगु नामय् पाये। इरा, छंगु सुख दुःख आः जिगु जिम्मा जुल। इरा, जि छंम्ह जुल। जि छंगु लागि, जिगु जिन्दगी छंगु लागि, स्यानाः पाप, लहिनाः पुण्य। इरा, जिं छन्त लहिनाः पुण्य मुंकाच्वना। ओहो, इरा, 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 छंगु इच्छा पूर्तिया लागि जि उखुन्हुया आन्दोलनय् शहीद नं जुइ मफुत। उखुन्हु मोहनीबलय् चिनिया लाइनय् च्वं वनाबलय् मतिइ वःगु खः। हे भगवान, थ्व लाइन जिन्दगीभर थ्व मफुइमा, थ्व जिन्दगी लाइन च्वंच्वं जिन्दगी थ्व फुना मवनेमा। चिनिया अभाव जितः ययावल, मर्चिकंया अभाव जितः ययावल। चिनि इराया कमजोरी खः, मर्चिकं इराया बाध्यता खः। इरां भुतुलि जा थुइ मसः, थुइ सःसां भुतुलि जा थुल कि ल्हाः हाकुइ यः। जा थुइत इरायात स्टोभय् माः, इरायात म्हुतु साकेत च्या मदय्कं मज्यू, इरायात लय्ताय्केत चिनि व मर्चिकंया लाइनय् च्वं मवंसे मगाः। प्रभु, थ्व क्रम गुब्सं च्व मबुइमा, थ्व क्रम गुब्सं त्वाः मदयेमा। भगवान, थज्याःगु अभावत अज्ज अप्वय् काब्यु। जिन्दगीभर लाइन च्वना म्वाये, जिन्दगी लाइन च्वना फुके, बरु थुकी हे आनन्द दु। कम से कम इराया समस्या ला लाइनभरया लागि क्षीण जुयाब्यूगु दु। जिगु छगू गल्ती थ्व नं खः कि जिं इरायात लभ यानाः ब्याहा याये मफुत। इरा लभ क्रेजी खः। इरायात तःम्हय्सिनं लभ याये धुंकल। इरायात लभ याइगु यः। इराया थःत लभ याइपिं मनूत यः। वया भ्रम थ्व दु कि शोभराजं नं वयात लभ याःगु दु। शोभराजया तताजु सम्बोधनयात इरां छगू त्वः जक ताय्काच्वंगु दु। जि शोभराजयात सरकारं त्वःताबी धकाः ग्याः। हे प्रभु, सरकार थुलि बल्लायेमा, थुलि बल्लायेमा कि शोभराज थज्याःपिं गुब्सं जेलं पिहां वये मफयेमा। इरा हानं द्यनाब्यूगु दु, इरायात थने मफु जिं। इरा दनेत नं तयार मदु। इरा, जि छं हिरो जुइ मफुत। इरा, झी अनाबद्ध, अनाबद्ध। थ्व उपन्यास थ्व हे अनाबद्धताया उद्घोषण जक खः, अनाबद्ध लेखन। शोभराज जेलं पिहां वल। थ्व थौंया सनसनी खः। इराया जि लाग्वारया न्ह्यः आः गाक्कं तापाय् धुंकल। इरा वाथय् थिं दनावल। सायद इरां म्हगसय् म्हंकल जुइ। रूपक, जेल, जेलया लुखा, पालय्, पालें जेलया खापा चाय्की। शोभराज तक तक मखु, मखु। शोभा दास लाकां न्ह्यानातःगु हे मदु, लाकां सः मदु। शोभा दास लसक लसक वइ, लुखां पिहां वइ, पालिया सलाम याये ला मयाल जुइ। जेलय् कैदीतय् भूत भविष्य वर्तमान थुपिं पालेत खः थुपिं हे। फ्ल्यासब्याक, न्हापायाम्ह अथे हे कैदीतय् भूत भविष्य वर्तमान थुम्ह पालें छम्ह कैदीत जेलं पिहां वःबलय् सलाम थ्वके यात। लिपा व हे कैदी मन्त्री जुयाः पिहां वल। व कैदी मन्त्रीं व पालेयात धायेधुन हे हवलदार यानाबिल। पालें हाफ सलाम जक थ्वके याइ शोभराजयात, बच्छि भविष्यत, बच्छि वर्तमानयात। पालेयात थुगुसी शोभराजया भविष्यप्रति शंका दु, उकिं हाफ सलाम जक याःगु खः। शोभराज तप्यंक इराइथाय् छेँय् वइ, लुखाय् सः वइ, तक तक। अले इराइ झसंक न्ह्यलं चाःगु खः। इराइत खबर थ्यने धुंकूगु दु, शोभराज जेलं पिहां वल। उसाँय् मदुगु कारण क्यनाः सरकारं शोभराजयात त्वःता हःगु खः। इराइत चिन्ता जुल, शोभराजयात छु जुल? क्यान्सर, एड्स, लङ टिबी। इरां शोभराजयात न्ह्याक्व हे नुगलय् कुनातःसां शोभराजया ध्यबाय् भाय् मथूनि, ध्यबां हे शोभराजयात तगडा यानाब्यूगु खः। ध्यबां हे आः शोभराजयात उसाँय् मदय्का ब्यूगु खः। इरां थ्व पोलिटिक्स भाय् मथू। इरां पिपिं च्यानाः छेँय् फोन मालाच्वंगु दु। इराया 420 420 नम्बरय् फोन याये हथाय् जुइधुंकल। थ्व शोभराजया फोन नम्बर खः। छेँय् फोन छगू तिरियां नामदया भाः खंगु हे मखु। थ्व इराया फोन याये मखंगु हिमहि खः। पिने वनेत नं गथे लाःगु परिस्थिति छुं हे दुगु मखु। इरा झन हिमहि चाल। फोन यायेत फोन मदु, पिहां वनेत वसः मदु। हाय बाबा, इराचिया ह्वगं कर्म। जिमि कलाः जि स्वयाः ल्यासे जुइत स्वयाच्वंगु दु। इरा जि स्वयाः बांलाकेत स्वयाच्वंगु दु। इरा जि स्वयाः तःमि जुइत स्वयाच्वंगु दु। शोभराजया छुटकारां इरायात झन अप्वः ल्यासे यानाब्यूगु दु। शोभराजयात खेँय् सगं छकः बीमाःगु थ्व इराया प्रस्ताव खः। छाय्? शोभराजयात खेँय् सगं छाय्? इराया तुति बँय् मदु। जिं वयात सप्पः ज्वनाः हाकनं न्यने मास्ति वल। शोभराजयात खेँय् सगं छाय्? ड्याडी, ड्याडी, शोभराज अंकल जेलं वल। थ्व सः म्हसिल ला छिं? थ्व जिमि काय्‌या सः खः। सायद छिं जिमि काय्‌यात नकतिनि जक म्हसिल जुइ। इरायात शोभराज अमेरिका, बेलायत, फ्रान्सं लिहां वःगु ति हे ग्यन। काय्‌या सँय् पितुपिल। थ्व मचा नं थौं जितः शोभराजया हे जुनियर मूर्ति थें ताल। न्हाय् शोभराजयागु, मिखा शोभराजयागु, आहा! शोभराज थौं जिमि काय् नं जुयाः नं म्वानाब्यूगु दु। शोभराजया छुटकाराय् थौं जिमि काय् नं लय्‌तायाच्वंगु दु। मम्मी, शोभराज अंकलं आः हानं चकलेट हयाबी हला? उफ, शोभराज, शोभराज थौं हानं ड्राकुला जुयाः जिगु जिन्दगी दुप्यू वःगु दु। शोभराजं इरायात थः याना काये धुंकल। शोभराजं इराया म्हय् हि त्वना तये धुंकल। इराया म्हय् आः शोभराज थसथस नवाये ब्यूगु दु। शोभराजं ड्राकुलां म्वाना हाकःयात थें इरायात दुःख ब्यूयाच्वंगु दु। शोभराजं ड्राकुलां म्वाना हाकःयात थः याना कायेत सं थें इरायात थः याना कायेत सनाच्वंगु दु। शोभराज, छ राक्षस खः शोभराज। छ दैत्य खः राक्षस, जिं छन्त स्यानाबी शोभराज। शोभराज वयाच्वंगु दु लँय् सडकय्। झ्याःत्यु, खापात्यु, पर्दाति, झ्यालय् स्वः नकिं ता, लुखाय् कुकुर दाइनं तानाब्यु। इराया गःपतय् लाभाया माः क्वखाय्का ब्यु, छेँय् मलता कु थँ। थौं शोभराजयात दुहां वये मफय्का ब्यु, शोभराज आः ड्राकुला जुइ धुंकल। हेलो केशर, थ्व शोभराजया सः खः। थ्व सः, थ्व न्हाय्पनय् दुहां वने न्ह्यः थ्व न्हाय्पं छाय् बुइ मफुत? अह, ड्राकुलां इरायात थं वयाच्वंगु दु, इरा वाथय् तिं दना वःगु दु। इरां लुखाय् च्वंगु कुकुर दाइनं वांछ्वया तये धुंकल, इरां झ्यालय् च्वंगु स्वः नकिं लिकया तये धुंकल, इरां थःगु गःपतय् च्वंगु लाभा माः चफुना तये धुंकल। शोभराजं निर्धक्क प्रवेश याःगु दु। म्हमसिल ला? शोभराज झन न्ह्याः वःगु दु। ओहो, शोभराज ला गुबलय् झाइगु? थ्व इरा खः। इरा थवय् मदु, इरा आकाशय् दु, इरा फसय् दु। शोभराज मानौं सगरमाथा च्वकाय् थ्यंकाः लिहां वःम्ह पर्वतारोही खः इराया लागि। इरा शोभराजया न्ह्यःने बाः वना ब्यूगु दु, इरा शोभराजया न्ह्यःने ज्वया ब्यूगु दु। इरा, इरा, ओहो इरा, छंगु बैसय् जिके लिसः मदु, छंगु जिजीविषय् जिके लिसः मदु। जि छंगु लागि शोभराज जुइ मफुत इरा, छंगु जिन्दगी हिरो जुइ मफुत इरा जि। इरा, मेगु दुने छं भाःत शोभराज जुइमा। इरा, मेगु दुने छन्त यःम्ह छं भाःत जुइमा। आमेन, आमेन, आमेन। उपन्यास क्वचाल। उपन्यासया क्वय् थुकथं ब्राकेटय् च्वयातःगु दु, 2046 कार्तिक 25 शुक्रबारनिसें 2047 कार्तिक 13 मंगलबार तक। उपन्यास पूवंक न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।